झीरम घाटी शहादत दिवस के मौका म आज दुर्ग के पुलिस लाइन म घलो कांग्रेस के नेता मन के संगे संग सुरक्षा बल के जवान मन ला भी श्रद्धांजलि दे गिस, जउन मन पाछू बछर म नक्सली मन के साथ मुठभेड़ म शहीद होए रिहिन हे। ए बेरा म दुर्ग के पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव ह किहिन कि प्रदेश में नक्सली समस्या ला खत्म करे में या कम करे में सुरक्षा बल के संगे संग राज्य पुलिस के भी योगदान हवे। उनकर कहना रिहिसे कि पुलिस के शहादत अउ सुरक्षा बल के जवान मन के शहादत ला कमती नइ करे जा सके। श्री अभिषेक पल्लव के कहना रिहिसे कि अवइया दिन म घलो नक्सली समस्या जब कभी भी खत्म होही, ओमा सुरक्षा बल अउ राज्य पुलिस के जवान मन के योगदान के हमेशा स्मरण करे जाही। दिनांक 25 मई 2013 को झीरम घाटी में नक्सल हिंसा के शिकार हुए जनप्रतिनिधि, वरिष्ठ पदाधिकारीगण, सुरक्षा बलों के जवान एवं विगत वर्षों तथा वर्तमान में नक्सल हिंसा में शहीद हुए अन्य सभी भाई बहनों के लिए हम श्रद्धांजलि अर्पित करते हैं। हम छत्तीसगढ़वासी अपने राज्य में अहिंसा एवं सहनशीलता की परंपरा में दृढ़ विश्वास रखते हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।